ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वितेश्वराय नमः। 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 ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं
वितेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं वितेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं वितेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं वितेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं वितेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं वितेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं वितेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं वितेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं वितेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं वितेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं वितेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं वितेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं वितेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं वितेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं वितेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं वितेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं वितेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं वितेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं वितेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं वितेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं वितेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं वितेश्वराय नमः। ॐ ह्रीं
श्रीं क्लीं वितेश्वराय नमः।